केहू अगर माँ एजा 1 से लेके 13 वार्ड में पूछ ली, अगर केहू माई के लाल कह दे कि सुनील जी अगर 1 रुपया अगर मंगले हो कि बुलाइए, हमसे कह दे, बुलाइए उनको, बुलाइए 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 बुलाइए, सामने बुलाइए। अगर कोई कह दे कि अगर 1 रुपया हम मांगे हैं तो जो कहिएगा सो उसी पब्लिक से अभी हम ही जूता खाएंगे। हम कह तो दिए, अगर कोई भी पब्लिक कह दे कि सुनील जी अपने हाथ से चाहे मुंह से कहे होंगे कि हमको 1 रुपया दे दीजिए, नारी के लोग कहे ले कि बेसवा ये काहे बेसवा बनेले, इंसान बेसवा बनावेला, हम रहुआ ओकरा के बनावे नहीं जा जन्म देवाला हमनी के कर्मदाता महतारिये न बाड़ी, लेडीजे न बाड़ी कि दोसर के हुआ, हमनी के बाबूजी के गोदी में साइल बन जा, माइये के कोख से पैदा ले बनी जा, माइये 9 महीना दूध पियोले बाड़ी, पलले बाड़ी, उ मर हम जानते रही कि बेटा हमार केंगा रहेला। आजो हमरा खातिर माई तरसेली, मेहरारू ना तरसेली, माई तरसेली। कोई मुख्यमंत्री के भी अगर चप्पल चलावे कोई तो चलावल जाए, लेकिन जनता के काम चाही तो चाही। विकास करे के बहुत कोशिश करेनी कि भाई सबके लगे जाई, मिली जुली, मन से काम हो। लेकिन कुछ पार्षद ऐसा डलें कि जाए अपना गली के, अपना हित के, अपना दोस्त के, यार के काम करे के चाहो लो, जनता के काम करे के फिर में ना रहे लो। स्थिति हमारी रहे कि हम खलासी गिरी भी कह के 4 से 7 पर खलासी गिरी कह के 10 रुपया मिले ओबरा, आ 10 रुपया चोरा ली, मैंने खलासी गिरी करी 10 वसूली उसली पैसा वैसा, और 10-20 रुपया चोराई तो ओबरा 20 रुपया बहुत महत्व रखत रहे। 20 रुपया में हमने ये काम दिन भर के चल जाओ, तो बहुत मेहनत के ले बानी। ओकरा बाद माता जी हमार ठेंगा दिन में ठोंगा, राती के ठोंगा बनाओ तो वो घूम के बहिन हमार चाहे हम बेची जा, हमनी के मजबूरी तो बहुत झेल ले बानी। अब वही के आज देन है, मेहनत के ईमानदारी के देन है कि आज चेयरमैन साहब बोलो तनी लोग के दया आशीर्वाद से तरफ बात कल जाओ तो बड़ा बड़ा लोग बा, बड़ा रुपया वाला पार्टी बा, वो चिकना बेचे नहीं बेचत नहीं हो, तो फिर वो लोग के बराबरी कैसे हो पाई? धन दौलत के में काम लगेला, साम दंड भेदभाव सबके काम लगेला चुनाव में। BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV PG कॉलेज के पास, पंच मंदिरा मोड़ से दाहिने, सिवान। अब तो चुनाव चिन्ह मिल गई बा। चुनाव चिन्ह मिलने के बाद हमारे साथ बानी नेताजी चुनाव चिन्ह तो मिल चुकल अब जी, जनसंपर्क करता नहीं तक मैंने कैसन महसूस करता नहीं, कितना समर्थन मिलता लोग के? हम लोग से पहले बता दिले बानी कि माता रानी बाबा हरिराम के आशीर्वाद लाग चुकल बा। हमारा नॉमिनेशन के दिन हमरा आशीर्वाद मिल गई कि हम विजयी ले बानी, आ विजयी के तारीख भी मिल गई बा 10 नवंबर 10 तारीख 10वां महीना। तो यही होला कि 10 दहला मार ले बानी हम। यही विजयदशमी के हमार माता रानी के आशीर्वाद मिल गई बा, नवरात्रि चलता हूँ माता रानी विजयदशमी हमरा के दे दिले बाड़ी। चल जहाँ रुआ खड़ा बानी, आवास के सबसे बड़ा समस्या बा, जेने नजर घुमाम ओने पलानी लोग बता। तो 5 साल रुके रहल बानी तो जवाब दे ही रहू रे बा जी। 5 साल में आवास हम 536 सर पास भेल बा, जेकर भी पेपर सही रहे ओकर सबके पास बा। पान हमरा बुझाता कि एजा कुछ नहीं के पास तो 80-85 गो आवास पास बा वार्ड नंबर 13 में 85 गो आवास पास बा, जेमे हम कुछ लमसम 30-35 आदमी के वर्क ऑर्डर भी दे दिले बानी। चुनाव आचार संहिता बहुत पहले हमनी के हटा दिलस एजा से, जैसे हमनी के 6वें महीना मान ली सरकार हटा दिलस, आ पैसा दिलस हमनी के जब से हटावे भइल तो बड़ा पैसा दिलस, तैसे थोड़ा सा पैसा लोग के फंस गई। पैसा फिर भी हम लागल रहनी, पैसा हमारा 2.5 करोड़ रुपया आ भी गई बा। जैसे हम माने 12 तारीख के हम भगवान 10 तारीख के वोटिंग बा, 12 के गिनती बा, 12 के बाद 20 तारीख ले माने ये महीना नवंबर में हर हाल में लोग के पैसा, नवंबर से अक्टूबर, अक्टूबर से नवंबर में हर हाल में लोग के सारा लोग के पहला किस्त मिल जाए। 536 हमरा नगर पंचायत में टोटल आवास बा। एक तरफ बात कल जाओ तो बड़ा बड़ा लोग बा, बड़ा रुपया वाला पार्टी बा, वो चिकना बेचे नहीं बेचत नहीं हो, तो फिर वो लोग के बराबरी कैसे हो पाई? धन दौलत के में काम लगेला, साम दंड भेदभाव सबके काम लगेला चुनाव में। भैया भगवान गरीब के जियावे कि ना, जियाओ तरन कि ना भगवान ना चुनाव में ना जियावे। ऐसा कैसे कहानी, उ दुनिया गईल, सबके लोग खाई लेकिन करी आपन मत, आपन मत जहाँ मतदान बा उ अपने जगह दी, कहाँ दी तो चरपाई जरा घर के निशान हो, जे पर लोग सुतल जियल मुँहल उठल बैठल सब के करम होता चरपाई चाप, वही पर लोग वोट दी। हमारे ओम प्रकाश जी उठर नहीं निर्दलीय चरपाई पर 1.5 लाख वोट से जीतर नहीं है। चरपाई के पहले ही भगवान आशीर्वाद दे दिले बने, हर घर के निशान है चरपाई, तो ओकरा के निशानी आशीर्वाद दे दिले बने, विजय हो गए बानी। केहू के रुपया पैसा कामे ना आई चुनाव में लोग अरे भैया हम कहते देनी लोग ऐसा 12 तारीख के तमाचा मारी के फिर दोबारा के नजर ना आई 5 साल। लोग कहते कि लगता है अपना स्टेटमेंटों में कहते नहीं कि चिकना बेच ले बनी, खलासी गिरी कर ले बनी, एकरा पीछे का वजह बा? लोग के रिझावत तो नहीं अपना की ओर? भैया रिझावे वाला कोनो बात नहीं है, हकीकत यही बा कि हम आज से 2095 में हम चिकना का 1995 में माता जी भी हमारे ठोंगा बनावत रही रात भर। गरीबी हमने के लगे बहुत ज्यादा रहे, रात भर माता जी ठोंगा बनाओ, हम दिन भर ठोंगा बेची घुमा के बाजार में, ठेला चला के हम लाली खीरा के कमी मैंने देहाते बराबर बहुत स्थिति खराब रहे। पापा पर इतना कर्जा बढ़ गए रहे कि वो घर छोड़ के भाग गए रहन। हमनी के दूसरा के किराया भाड़ा पर रहत नहीं जा, दूसरा के घर से आवे था ओबरा हमार उम्र लमसम खूब हुई तो 15 बरिस के 16-14 बरिस के लड़का हो के
तो बड़ा स्थिति हमारी रहे कि हम खलासी गिरी भी कह के 4 से 7 पर खलासी गिरी कह के 10 रुपया मिले ओबरा आ 10 रुपया चोरा ली मैंने खलासी गिरी करी 10 वसूली उसली पैसा वैसा और 10-20 रुपया चोराई तो ओबरा 20 रुपया बहुत महत्व रखत रहे 20 रुपया में हमने ये काम दिन भर के चल जाओ तो बहुत मेहनत के ले बनी ओकरा बाद माता जी हमार ठेंगा दिन में ठोंगा राती के ठोंगा बनाओ तो वो घूम के बहिन हमार चाह हम बेची जा हमनी के मजबूरी तो बहुत झेल ले बनी अब वही के आज देन है मेहनत के ईमानदारी के देन है कि चेयरमैन साहब बोलो तनी लोग के दया आशीर्वाद से देखिए मजबूरी झेलले बानी लेकिन ओकरा बावजूद भी देखा तनी कि रउआ क्षेत्र में आवल जाओ तो अभी भी बहुत ऐसा गरीब बन जहाँ विकास नहीं के पहुँच पाइल तो जब रउआ ऐसा निम्न स्तर से उठ के आवेला आदमी विकास के ना पहुँचा पाइल तो जौन बंगला में रहता तो कहाँ से पहुँचाई भैया बात बताओ तनी कि हम 5 साल जैसे वार्ड पार्षद के जिम्मे रहनी जैसे दांत के पीछे जीभ होला ओकरा बीच में रहनी हम अपन करे के चाही जब करे के चाही तले समय आ जा 20 महीना बस ओकरा के ढाई रे अब तनी माल कमा ले हो एकरा के जल्दी गिराओ दूसरा के बनाओ ई काम होगा फिर एक खाली 2 साल जब बीतल तले फिर हमरा के 9 महीना बचे रहे तो फिर ढाई दे लो काम करे के ओबरा देखिए ओबरा स्थिति ना रहे कि हमनी के जनता के मूवमेंट से हो कि हम जनता के वोटिंग से हमनी के माने चेयरमैन बने जा ओबरा पार्षद के मन से हमनी के चेयरमैन बनी जा पार्षद हमनी के वोट दे लो पार्षद ढाहे लो गिरावे लो लूटे लो आ जेकरा चेयरमैन बने के रहे विकास करे के बहुत कोशिश कईनी कि भाई सबके लगे जाई मिली जुली मन से काम हो लेकिन कुछ पार्षद ऐसा डरले कि जाए अपना गली के अपना हित के अपना दोस्त के यार के काम करे के चाहो लो जनता के काम करे के फिर में ना रहे लो अपन दोस्त अपन वोट के राजनीति माने कि हे माहौल में 100 वोट बताई काम हो जाओ 150 वोटवा हुनकर हौ 2 पर जन उठरलन हार गेलन हुनकर वोट तो 100 गो तो गलिया के छोड़ देल जाओ हे गलिया के काम करा लेल जाओ ये तरह के मुकाम भइल बा लेकिन हम घूमत नहीं जनता के समस्या से जूझत नहीं जनता के समस्या बा सबसे ज्यादा अगर समस्या बा तो नाली के बा तो हम आजो वादा करतनी नवरात्र चलता बाबा के भक्त हई माई विंध्यवासिनी के भी भक्त हई हम तो 6 महीना के समय ले मात्र जीतला के मात्र 6 महीना बाद आज हमरा लगे ऑफिस में कम से कम 10 करोड़ रुपया भी पड़ल बा हमार 10 करोड़ रुपया बा कम से कम नगर निधि के हमार पैसा 2.5-3 करोड़ रुपया बा नली गली योजना बा माने सगरी योजना हमार लगे पड़ल वैसे कि हमनी के 6 महीना हमनी के डिस्टर्ब रहनी है काम ना हो पाइल हमार साहब एगो 6 महीना हमारा ऑफिस में ना रहलन तो उ सब पैसा फंसल बा एगो हमार एक्जीक्यूटिव साहब मियाँ भाई आगे नहीं उहो के हमारा के माने बहुत तंग कैनी तो हमार पैसा उ रिलीज ना हो पाइल ना पैसा कहीं खर्च हो पाइल सारा कुल रुपया लमसम 10 करोड़ से ऊपर रुपया हमारा नगर पंचायत में फसल बा आवास के भी अगर वहाँ के चले रहती तो अगर जनवरी फरवरी में चिट्ठी दियाई रही तो आए पैसा मिल गए लेकिन उहो के हमारा संगे राजनीति खेलत रहनी वहाँ के दूसरा के दबाव में आके हमारे एक्जीक्यूटिव साहब जमाल अख्तर रहलन वो दूसरा के राजनीति में आके हमारा संगे गेम खेलत रहनी 6 महीना तक हमरा के बहुत ज्यादा डिस्टर्ब हो गए तो केहू के ना बनेला तो रउआ ना बनल तो कौन नया ना बनल अरे भैया तो ना बनल तबे नु हमरा से सब हो गइल उनका से नु हमरा से सब भइला जमाल अख्तर तो कमाल करके गइलन माने हमरा खातिर कमाले कइलन नहीं जा जमाल अख्तर एगो ऐसन स्कूटी भवन जे जहां रहलन बिना उनका कालर में हाथ लगेले काम ना होला ई हम जानते नहीं एहू जा उहे भइ रहे हमरा से उठा पटक सब हो गए रे कुर्सी उनका के उनकर कुर्सी हम लाते मार देले रहनी उनकर कुर्सी हमारा जनता खातिर अधिकारी के भी मारल जा सकता लाते काहे ना मारल जा सकता जनता खातिर तू आइल बड़ा जनता के काम ना करबो त तोरा के ना पीटे हमरा के लोग ना पीटी हमरा के ना काम करम तो हमरा के हमरो के लोग मारी हम काम ना करम जनता के तो हमरो के लोग मारी कुर्सी से डंडा से लाठे से जौन से मन करी मारी काम करे खातिर आइल बनी नु आज आइल बनी वोट मांगे कि भैया हम तारा के काम करम 6 महीना में आज होई देम आ ना मुल्क के ऊपर हवाई जहाज रहम तो जनता हमरा के छोड़ दी हमरो के उहे करम करी जौन जमाल अख्तर के करता यानी जनता के हक खातिर लड़ल जाए जनता के कुछ लड़ल जाए कुछ कइल जा सकत एसपी का डीएम के लगे भी जाके अगर खटखटावे कोई मुख्यमंत्री के भी अगर चप्पल चलावे कोई तो चलावल जाए लेकिन जनता के काम चाही तो चाही ऐसा नहीं कहू कि मैंने खाली चुनाव के पहले दावा होता देखा सुनील भैया राजा हो या राजा हमेशा रोगर के पूछेला चुनाव बीतला तब हम में नहीं कभियो रहुआ 5 साल के पहले भी हमारे उठा के देख ली कि अगर जनता के बात ना मान ले कि गरीब जनता के काम ना कैले हो कि उसे हम में बोल ले हो कि तो राउर जूता हमार सर आजो बा राजा भैया याद रख ले माने हर के खातिर बोलेम रुआ बस हर के खातिर बोलेम हर एक इंसान खातिर लड़ेम ओकर हक दिलवाएम तो चाही ऐसे कि अब हमरा के सिखावे के नहीं के बबुआ ई सीख लेलस पढ़ाऊं के सीख लेलस पढ़ाऊं के सीख लेलस सगरी हमारे हेडमास्टर साहब सिखा देले बानी हमरा के 5 साल में ई 5 साल के जोन चरबेनी माता जी के रहे ओमे सगरी क ख ग ग इ ट ठ ड सगरी सिखा देले बालो अब कोनो चीज सीखे के नहीं के कि रुपयावा कहां से आई आ सशक्तवा में कहां से पास होई या केंगा काम हमरा कह देबे कि भाई सगरी करम सीख लेनी नेताजी श्राद्ध करम बुरा सगरी सीख लेले बानी अब हमरा के सिखावे के नहीं के कैंडिडेट तो लेडीज बड़ी लेडीज बाड़ी तो प्रतिनिधि हमरे न करे के बा लेडीज बाड़ी तो उनहु के हम जितना सिखाएम उतना कर दिया ना एक तरफ तो सरकार नारी सशक्तिकरण के बात करता दूसरा तरफ वाले नारी के रबर के स्टैंप बना के यूज करता नहीं नारी के स्टैंप नहीं बनावल जा सकत सर नारी अकेला का करी है जब 10 आदमी बानी जा नारी अकेला का कर सकती हम बताई नारी के काहे आज बच्चलन लोग घोषित कर लेला 4 गो लड़का मिलके काहे नारी के छेड़ देला नारी कमजोर होले नारी इज्जत करेले ऐसे लोग के कमजोर बुझेला नारी के लोग कहेले कि बेसवा है काहे बेसवा बनेले इंसान बेसवा बनवावेला हम रहुआ ओकरा के बनावे नहीं जा नहीं नारी कमजोर ना होली नारी कहीं से कमजोर नहीं के नारी चाहिए तो एक से एकाल हिलावेले नारिये न रहली हमार लक्ष्मी जी रानी लक्ष्मी दुर्गा जी का रहली बताई लक्ष्मी भाई सबे नारी रानी लेडीजे रहे लो लेडीजे से न भइल भाई
जेंट्स हमनी के कहाँ जन्म देवाला हमनी के कर्मदाता महतारिये न बाड़ी लेडीजे न बाड़ी कि दोसर के हमनी के बाबूजी के गोदी में साइल बन जा माइये के कोख से पैदा ले बनी जा माइये 9 महीना दूध पियोले बाड़ी पलले बाड़ी उ मर हम जानते रही कि बेटा हमार केंगा रहेला आजो हमरा खातिर माई तरसेली मेहरारू ना तरसेली माई तरसेली। यानी कहल जा सकता तरुआ चुनाव लड़तनी आ जनता के हक खातिर लड़तनी। तब पिछला 5 गो काम बता दी जो सबसे अच्छा कैले हो मैरवा में। सबसे अच्छा काम तो पहले हमार हाई रोडवे देख लहल जाई गांव से पूछ लहल जाई एजा जाए के बढ़िया रास्ता ना रहे ई गांव के रास्ता ना रहे जाए के 12 नंबर वार्ड में चल जाए श्रीनगर रोड से लेके नहरी पर ले पहुंच जाए वहू के मेन रोड मिला देनी नहरी पर ले बाबा हरिराम के नगरी रहे जहाँ एगो शौचालय वजह ना रहे हमारे यूपी से यात्री भाई लोग आवे तीर्थ मने करे खातिर बाबा के दर्शन करे खातिर तो झरई में जाओ लो बाढ़ में वो लोग के गजन हो जाओ लैट्रिन करे खातिर 2 गो शौचालय वजह डिलक्स बनौनी मझौली मोड़ पर हमारे यात्री लोग आवे लो बेचारू बस गाड़ी से एने ओने महिला हमारे भटकसन लैट्रिन बाथरूम करे खातिर 2 गो शौचालय वहू जा देनी रेलवे स्टेशन पर मांग भइल एगो जा शौचालय एगो दुकान खाली करा के शौचालय हम एगो जा बनवनी वो पर जाके देखी हमारे एगो ना रोड नाला वहू जा एगो 40-45 लाख के काम कोई जौन की सबसे बहुचुल्य हमारे एगो इलाका रहे मिस्र कह रही जहाँ ना के केहू करा के माने ना कहल जाला मिसकर अभी नहीं के खराब सर पहले से एबरा बहुत बदतर बरुआ पूछ ले पहले से तो हम कोनो भगवान ना ही भैया कि एक हाली सबके उठा के दे देम 5 साल के समय हमारा मिल रहा है वो 5 साल में 3 बार हमारा के माने ना होला कि दम ना तनी से आई तले एगो सुइया हमारा के घुपा जाओ का बाकी बरुआ बताई बस हमारा लगे अब ज्यादा से ज्यादा बाकी बा भैया नाला 536 गरीब बड़न जौन के आवास दे दल सबसे पहले मुकाम रही हमार सारा काम छोड़ के आवास देहल जरूरी बा कि बेचारा कम से कम घर में रहो वोटर बाड़न में 536 आदमी गरीब बाड़न जैसे भैया आवास है बहुत लोग के बाद जैसे बहुत लोग के प्रॉब्लम बा पेपर के बहुत लोग के कागज के प्रॉब्लम बा बहुत लोग के जमीन के प्रॉब्लम बा मान ली कि कहीं बाजार में 5 धुर जमीन बा 4 भाई वही में बने बनावे के हस्ती नहीं के वो लोग के लगे ठीक बा मिस कर रही है हमारे ऐसा इलाका बा कि मैंने देखे में तो पागल हो जाए कि एगो 5 धुर के जमीन बा और में 4 गो भाई रहतरन हमार बेटा बेटी कहीं ने सुतरन कहीं ने रहतरन माने बहुत ज्यादा गजन बा बाजार है शहर है गज जमीनी बहुत प्रॉब्लम बा जहाँ हमनी के पेपर मिलल जांच में जहाँ सही पहुंची जा वही सबके पास भइल ओकरा पहले हम 230 कम से कम आवास पैसा सब कुछ फाइनल दे चुकल बानी 2017 में नहीं तो लोग हमारे पास के लिए रहे 17 के बाद हम 18 ले सारा लोग के पैसा 19 ले पैसा देवे के सबके उड़वा देनी हमारा रीजिंग में 536 ही पास भइल बैठनी जो ना पर 236 से 500 माने 800 लमसम आवास भइल तो ये 236 में 536 में 250 ले हम आवास के लेटर दे भी दिले बानी खाली पैसा देहल बाकी बा पैसा आ भी गइल बा 12 के बाद सब आवास सबके माता बहन जौन भी बाड़ी जेकर आवास पास भइल बा सबके पहला नंबर पैसा दूसर का काम रही घूम के हर टोला मोहल्ला में देख कि कहाँ पानी के समस्या बा पानी के समस्या बहुत ज्यादा बा हमारा यहाँ ई समस्या बा कि लोग घर के आगे का कर लेबा कूड़ा बनौले बा एगो गड्ढा बना पानी उधता तो हमरा देखला से आज ही बुझाइल बा कि सबसे समस्या अगर बात तो पानी के बा नाला के बा तो सबसे पहले मुकाम हमार नाला आवास 2 गो चीज पहला हमार मुकाम रही ओकरा बाद रोड तो बनत रही रोड तो पैदलो चल जाम लेकिन पनिया गिरावे में बहुत गजन बा लोग के गाड़ी सुने के पड़ता कि खेत में गिरता था आवास में कमीशनो लगेला केहू अगर माँ एजा 1 से लेके 13 वार्ड में पूछ ली अगर केहू माई के लाल कह दे कि सुनील जी अगर 1 रुपया अगर मंगले हो कि बुलाइए हमसे कह दे बुलाइए उनको बुलाइए सामने बुलाइए अगर कोई कह दे कि अगर 1 रुपया हम मांगे हैं तो जो कहिएगा सो उसी पब्लिक से अभी हम ही जूता खाएंगे हम कह तो दिए अगर कोई भी पब्लिक कह दे कि सुनील जी अपने हाथ से चाहे मुंह से कहे होंगे कि हमको 1 रुपया दे दीजिए इतना कम तनख्वाह में तो काम क्यों चल जाला नेताजी भगवान है भैया ना आता है ना ऊपर से नीचे से सब मान लीजिए हम ठेकेदारों हैं एगो मंत्री जी लोग ठिका ठंडा करावे नहीं आजो हमारे 1 करोड़ रुपया के काम बा चलता है एगो गुटनी सेलौर में वर्क सेट चलता है एगो कुकर बुका में चलता वर्क सेट 2 गो मान ली 50 लाख के काम चलता है तो तनियो तनी कमाएम तो रोजी रोटी भगवान चला दिलन हमारे के बाबू भाइयों हमारे कमा ले घर ना चले ना राजनीति से हमारे घर ना समाज सेवा होला बस एगो बानी के चेयरमैन साहब बोला तनी ना घर चलेला 10 रुपया मिलेला माई के मान ली अबे 5 साल रहली है तो 6000 रुपया महीना के मान ली मिलल है 2.5-3 लाख खाई रहा तो बड़ा गच रही जाके 3 लाख आ गए महीना माई लास्ट में महीना मिल रहा है 3 लाख रुपया आ कुछ मान ली आ कुछ एनहु ओनहु से जरूरे भेटाला मान ली तनी ऐसे कहाँ बाकी ना मिलेला कुछ तो मिलबे करला जरूर भैया ईमानदार नहीं कोनो हमू की कोनो साफा कह दी कुछ ना कुछ तो जरूर मिलेला कहीं ना कहीं से जरूर आइए जाला 10-5 रुपया। चलिए बहुत बहुत धन्यवाद। छोटा प्लेटफॉर्म और ज़्यादा बातचीत नहीं हो सकता तो जानता नहीं कि जनता से का यहाँ का अपील करें जनता अभी भी जनता से का अपील करें नेताजी जनता से का अपील करते नहीं हम जनता अपना मालिक अपना भगवान से यह अपील करें कि फिर हमारा रिंकू देवी भवा के विजयी बनावल जा। चारपाई छाप मिलल बा हमनी के चुनाव चिन्ह 10 तारीख के बा 10 नंबर पर चारपाई छाप बा आ 10वां महीना में बा बहुत बढ़िया दिन आ बहुत बढ़िया टाइम समय सब मिलल बा माता रानी के आशीर्वाद मिलल बा ऊपर वोट करी लो चारपाई छाप हर घर के बाद चुनाव चिन्ह चारपाई छाप ऊपर वोट करके हमारा रिंकू देवी के सुनील के अपना जिताई लो आ फिर अपना काम में 100% खरा उतार के काम कराई लो कान धके हम गरीब के बेटा हैं गरीब खाने कान धरे में काम करा लें बस कोनो बड़का ना है कि एक उतरे में 2 घंटा लगी या फिर 5 साल में दर्शन ना आए रोज दर्शन आए रुआ लगे बस
चल तो देखनी हाँ कैसे एगो खलासी एगो चिकना बेचे वाला इंसान चेयरमैन तक पहुंचल बा। हिम्मत हौसला रही, जज्बा रही तो उड़ान जरूर भरल जाला। बनल रही मैच बॉक्स के साथ, देखत रही मैच बॉक्स।